जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से एक हमर नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज मैं आज दीदी यहाँ आ हों ना, ओकर दूसरा दिन हरे, तो हमन ह जावत हन बाड़ी। अभी रास्ता में हमन संगवारी हो पैदल पैदल जावत हन, अउ जीजा अउ बाबा मन ह चल दे हवय गाड़ी में। तो चलो संगवारी हो, ओ समय छोटे छोटे रही साग सब्जी मन ह, अब बड़े बढ़ गे हवय। ये हल्का है, नहीं ज्यादा। तो दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। अउ मस्त मेला मड़ई घूमे हमन काली जुवार, अच्छा लगिस हे बहुत दिन बाद। अउ बहुत दिन बाद इकर यहाँ आए भी हवं मैं ह। रोज आए ल किथे संगवारी हो, कैसे करबे, उहू डहान ला देखे ल लगथे। तो देख सकथो संगवारी हो, ए हरे बाड़ी जाए के रास्ता, मस्त देख सकथो। पीपल के छांव। इहाँ सबसे ज्यादा पटेल रहिथे ना नोनी? पूरा सब जगह बाड़ी लगे हवय संगवारी, बाड़ी बाड़ी पूरा। धनिया पूरा फूल गे हवय नहीं, हो दे। अउ ये का कटा हे नोनी, बराबर से धान के हे कि का चीज के? ज्यादा धूप नहीं करे हवय संगवारी हो, बहुत ही मस्त लगत हवय। ज्यादा धूप करे रहिथे ना, त रेंगे बर भी एकदम सही लगथे। ओती बर देख सकथो, ओती पूरा धनिया लगे हे, एक ठो खेत भर में धनिया लगे हवय, अभी फूल गे हवय, हरे नहीं हवय संगवारी हो। यहाँ के मंदिर जो रास्ता में पड़िस हे, अउ यहाँ पास भी मस्त बर के पेड़ हवय, अउ ओकर छांव में मस्त मंदिर हवय, अउ ए जगह झूला लगे हवय संगवारी हो। मोला झूला झूले के में कोई इंटरेस्ट नहीं हवय, तो मस्त खाली हवय, लेकिन अब एती बर देख सकथो संगवारी हो, पूरा जंगल हवय, अउ बाड़ी के पूरा, मतलब बाड़ी ह बीच में हवय, आइट साइड में पूरा जंगल हवय। अउ पहिली ना संगवारी हो, हमन ह ये देख जो रास्ता दिखत ना कच्ची, उही रास्ता जात रहेन। एमन पूरा खेत रहिस हे, अब रास्ता बन गे हवय एती बर ले। ये दे इमली के पेड़ का दुक्का फरे हवय। चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, मैं ह जावत हूँ बाड़ी, तो अउ पास में जाके आप मन ला दिखाहूँ। तो बने रहो संगवारी हो हमर वीडियो में, मस्त शुरू से लेकर लास्ट तक। एती बर ले हे रास्ता, लेकिन हमन शॉर्टकट जावत हन खेत खार साइड से। घर के टाइम में 1 घंटा सुरता रहिथे, ठंडा के हर्रा धर्रा चल के ना घर में का कह देथे, त 4 बजे से ना देथे, 4 घलोक नहीं बजे कोनो दिन। इसलिए नहीं करना चाहिए। हे भगवान। देख सकथो संगवारी हो, पूरा जंगल जंगल हे। अउ एती बर शेर वेर घलोक आ जाथे ना नोनी? एहे वो सींग वाले ल का किथे? बरहा घलोक आ जाथे संगवारी, ताने मन मार के खाथे। पूरा जंगल हे जंगल चारों साइड हे हवय संगवारी हो, ये दे। अउ पूरा छीन के पेड़ हरे नहीं, छीन, बोइर, ये जंगल जैसे दिखत हे, ओकर जस्ट बाजू में नरवा हवय, नरवा ल पार करके हमन ह बाड़ी पहुंचबो संगवारी हो। मैं उतर जाहूं तइसे लागथे। देखो संगवारी हो, मैं नीचे कोती उतरत हवं, झोंकहूं मोला। दादा, दादा। ओ दरी आ रहेन त बड़े जनिक सांप देखे रहेन, दे आमा कइसन मउरे हेवय वो। ए साल ना, हाँ, हाँ। वो आती हेवय वो गाड़ी खड़े ते जगह। ए साल ना इतना आमा मउरे हवय, एकदम ज्यादा आमा मउरे हे ना, ए साल अब्बड़ आमा फरही अइसे लगत हे। नहीं नोनी, लेकिन ना अच्छा नहीं, सब जगह मतलब मउरेच हे आमा ह। रास्ता से अभी हमन आए हवन अउ फिर आगे जात हन संगवारी हो बाड़ी कोती। ए दे नरवा में थोड़ा थोड़ा पानी हवय। फाइनली मैं ह बाड़ी में पहुंच चुके हवं अउ देख सकथो ए दे बाबा मन के गाड़ी खड़े हवय, ओमन पहिली से आगे हवय तो अउ हमन जावत हन अब बाड़ी साइड। अउ ओती बर हवय दीपांशु हा अउ जिगर हा। अउ ये हरे बाड़ी के गेट संगवारी हो। अउ चलो, मैं हा नरवा ल दिखात हव। हाँ, रुक जा। ये देखो दीदी मन हा बोझा करत हे ओती बर मुरई। अच्छा दिखात हे संगवारी हो, मस्त एकदम। यही नरवा में धोथे, एदे पानी हे। अब भम्बू मन बोझा करन लगेंगे एकर मन सन में। ओ संगवारी हो, मोर दीदी ह मुरई धोवत हे, भैया घलो ह, दाई घलो ह, बड़ी माँ अउ नोनी ह। जीजा की देथव ले संगवारी हो, जीजा की देथव। साग भाजी दिखात हव अउ बाड़ी घुमात हव आप मन ला। मस्त एकदम हरा भरा नजारा हे, बहुत ही सुंदर लगत संगवारी हो यहाँ आके मोला। अउ इती बर देखो, बाबा अउ जीजा ह पहले से पधार चुके हवय। इती गोठ बात चलत हे एकर मन के। का का लेगना हे संगवारी, का का ले जाना हे बता, का का लेगहू? हाँ, का लेगबे जीजा ते? कुछु नहीं लेगो कहाथे, वीडियो में देख लू संगवारी, कुछु लेगही तहू ल दिखाहूँ, बताहूँ। तो ते का लेगबे? मुरई। मुरई लेगहूँ कहाथे। मुरई हे, प्याज भाजी हे, सलजम हे। चलो तो दिखात हूँ, ओती बर ले जाबो। चलो तो चल, चल ना गा। चलो संगवारी, मैं आप मन ला दिखात हूँ एकदम। हाँ, ओदे चप्पल हवय, पहिन ले। तो संगवारी हो, देखो यहाँ के मस्त, का बोलथे, बाड़ी ला, जिहाँ पूरा अनेक प्रकार के साग भाजी लगे हे संगवारी हो, जो कि आप मन वीडियो के माध्यम से देखत हो। अउ मैं आप मन ला बताहूँ अच्छे से डिटेल में कि का का सब्जी बोआ हे, ऐसे तो समझ में नहीं आही। ए हरे जड़ी हरे संगवारी हो, जेला छत्तीसगढ़ी में खेड़हा बोले। ए, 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 ए लइका पूरा रौंद डरही संगवारी हो, एती आ, बाहर आ, हम लोग के पीछे पीछे जाना, चल। हाँ, अउ एती बर पूरा एदे का चीज हरे, पानी हरे कि धान हरे, पता नहीं। चलो इधर आओ। ये भी मुरई हरे संग, ए मुरई हरे कि सरसों हरे नोनी? ए हा, ए हा। नहीं, अभी नहीं खनत हन, हमन बतात हन संगवारी मन ला। अउ एती पूरा धनिया लगे हे संगवारी हो, देख सकथो मस्त। ये देखो, धनिया हे, लाल भाजी हे, ए हरे मेथी, मुरई, अउ एती बर हवय संगवारी हो जड़ी, पूरा वहां से लेकर यहाँ तक पूरा जड़ी लगे हवय। एती आ लइका पूरा रौंद डरही तइसे लगथे संगवारी। मेरे पीछे पीछे आना, ठीक है? हाँ, और एती बर अउ एती बर पूरा ए वाले खंड में ना पूरा पालक भाजी लगे हे संगवारी हो, देख सकथो आप मन, बहुत ही अच्छा लगत हे। अभी छोटे छोटे हवय, ज्यादा बड़े बड़े नहीं हवय। अउ आ जाओ संगवारी, अउ दिखात हूँ एती बर लाल भाजी। ये मोला ऐसे लगथे कि दूसरा बार लगा डरिस, ऐसे लगत हे। अउ एती बर मेथी, इस मेर के पालक वही देल खनवाही लगथे। ये भी बड़े मेथी हरे संगवारी हो। अउ एक ए है ना, ओकर चाचा मन के बाड़ी हरे, नोनी मन के चाचा मन के बाड़ी हरे। इहाँ से ये मन भी। अब एम प्याज निकलही ना नोनी? हाँ, ये देखो संगवारी हो, ये हरे प्याज भाजी। ये दरी अच्छा से नहीं है, इस करके बोलत हे प्याज भाजी ला। त एला का करही, अब बेच तो सके नहीं। त कते मेर के पालक ला खनबो नोनी? नोनी, आजा जल्दी, अउ दिखात हूँ का का सब्जी हवय तेन ला। अउ ये दे पदीना हरे, पदीना, ये पदीना हरे संगवारी हो। ये दई में गिर गे रहे हो। ए पदीना हरे का नोनी? चल ना, त ओ बाड़ी जाबो। अब एमे तो पूरा एती बर पूरा मुरई हवय। अभी मुरई निकलत हे, मेथी, धनिया बस ना, अउ का चीज? पालक निकलत संगवारी हो। त पालक खने बर ओ बाड़ी जाबो, तो चलो हमन ह नरवा ला पार करके जाएंगे। चलो, उसको निकाल दे। चल, दिखा, चल पहिन। चलो पहनो। तू क्या लेके जाएगा जी? चलो जल्दी जल्दी, चलो चलो, चढ़ो ऊपर। जल्दी आओ, चलो जल्दी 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 चलो। संगवारी बात बढ़ाओ कि किसे, लेकिन करथे वही जो नहीं करना हे वह। पूरा साग सब्जी में रेंग देथे। हव किथे सीधा चल किबे ना त हव किही। चल जल्दी चल। तो कुछ ही देर हवय संगवारी हो, हमन अभी नरवा ल पार करेंगे, जो कि आप मन ला देखे बर मिलही वीडियो के माध्यम से। बोलना है कुछ? तो चलो संगवारी हो, फाइनली हमन ह नरवा के पास आ गे हवन। अब नरवा साइड उतरत हवन संगवारी हो। मोला तो एकदम डर लगथे इसने ह। चल आ जाओ, इधर आओ, आओ, चलो उतरो। रुक जाना, रुक ना, हाँ, रुक जाना संगवारी हो, मोला तो एकदम डर लगथे। चलो इसमें उतरो, हाँ, चलो। चला, एमे आ, एमे आ। हाँ, रुक। रुक ना गा, ये अपने आप ले नहीं संभले जा। चलो आओ। ये देखो, बहुत ही अच्छा पार होए बर बनाए हे संगवारी, नहीं तो मन तो ये इसमें बोजा जेते ना। बारिश के दिन में ना बाबा, बहुत ज्यादा पानी भराए रहिथे, पता है, पूरा जो दिखत ना, वो पूरा डूब जाए रहिथे। हमन ह आ गए संगवारी हो, इधर मन के दूसरा बाड़ी, एमे हमन ला कुछ कुछ सब्जी खनना हवय। चला पैदल। मम्मी के आगे। हाँ, हाँ, चलो, चलो, मम्मी के पास जाएंगे, चलो, चलो सीधा इधर, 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 इधर। मौसा साइड चलो, चलो, आराम से, ठीक है? हाँ, चलो। सब बात ला हो कि, सब बात ला। एला ना नरवा म जाल किबे, नरवा म घर। अउ तुमन ला एक ठो बहुत अच्छा चीज दिखाऊं संगवारी हो, इतना मस्त गुलाब फूले हे ना, एकदम बड़े बड़े, एकदम बड़े बड़े फूले हे संगवारी हो, देख सकथो कतना सुंदर लगत हे। एमन ना एकर भी मतलब छोटे छोटे डाला काट के नहीं लगाथे एला भी गमला वगैरह में। तो कोनो ल चाहिए ना संगवारी हो, चाहिए होही त मोला कमेंट करहू। फिर ना एकर में छोटे छोटे डंगाली लाके दुहूं, काबर कि हमन ला पता हे कि कैसे टाइप मतलब एकर ये होथे, ऐसे करके गमला वगैरह में का का चीज डाले से ये होथे। हमन नॉर्मली लगाथन त मर जथे। मैं एकदम, तो संगवारी हो, मस्त देख सकथो कत्तेक अकन पपीता फरे हवय। एदे बाबा ह तोड़े बर जावत हवय, एक ठो पके हे तेन ला। हमर जतने उती रखबे ओतने उही साइड जाही, ऐसे लगथे। हाँ, हाँ, टूट गे, टूट गे। अउ एक ठो संगवारी मैं पकड़े हवं दे, पूरा बंदर खा रहे हे, एकदम पक गे हे, मस्त, एकदम मीठा हवय। हाँ, वो तो अउ है ना एक ठो? नहीं है? धरे रहा ना। ये देख सकते हो संगवारी हो, महू मस्त धरे हवं। नवा दो आकला तो। पालक भाजी खने बर आहन ए दे। बोझा करे बर ना नोनी? बाजार जाही तो ना संझा में। मैं बाजार जाहूँ आज बेचे बर। उमन मुरई खन डरे, मोर मुरई बोझा करबे कि कहे रहिस, लेकिन टाइम हो गई घरे डहन। त ये दे। तहूँ लेगबे? तहूँ लेगबे का? डाल डारेगा क्या? एती रेंग बाबू, एती रेंग बाबू, एती। ओ बैठ, मत चल बे, ओ खा ले। बैठ। ओ हाव किही जरूर, लेकिन करत उही काम ला, जोला नहीं करना। तो संगवारी हो, फाइनली हमर मन के बोझा हो चुके हवय। ये देखो, धनिया, पालक अउ पत्ती धनिया अउ फर धनिया ए बारी के, अउ ओ बारी में अउ तोड़ेंगे संगवारी हो कुछ कुछ प्याज व्याज, भाजी वगैरह। त आज के वीडियो ला हमन ह इही मेर समाप्त करत हन। त हमर ये छोटे से ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दूहू। हमर चैनल में नया हो तो एक सब्सक्राइब जरूर कर दूहू संगवारी हो। फिर एक नया ब्लॉग में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ हमर वीडियो ल देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।